बूणू जी सांतल पांतल का शीश काट ल्यावे छे। और राणी जी ने थाक पड़ जा छे, खास तेरा भाई के पास काटे। राणी जी महल में जहर को कांसो घला दियो, महल की नाल के मायने लोह का चणा बिछा दिया, जू राठ हाथी ने दारू पार छोड़ दिया। वां मां भी बूणू बचर निकळ आवे छे। तो कालू बीरड़ा कन फेर राव जी सभा बैठाई छे। बोले, भाई बैठ चौथ की पास कटे जणा राणी जी पाणी करे, ना करे रही कोना। तो तीसरा नंबर के मायने फेर कालू बीरड़ो बीरड़ा ने ठा लियो। बोले, महाराज, सामे पड़ तो दुश्मन मार्यो जाए कोनगो, जो सवा फेर शिव जी में हेत लगावा के लिए जाए छे, तो सवा फेर नहीं खन बोलेगो और नहीं खेमाला चोट करेगो। और तू म्हाने 125 सिरमण की जंजीर घड़ा दे, जो भगवान से सवा फेर हेत लगावेगो, और यो हेत लगावेगो और म्हे माला जंजीर छोड़ांगा। पहली बात तो जंजीरां तळे आर मर जाएगो, अगर जंजीरां फिट हो जाएगो तो फेर म्हे मार ल्यांगा। तो दरबार के मायने बाई तारां दे, वा उमराव की राव जी की बात सुणबा के लाग री छी, अर बूणा ने बताबा के लाग जाए। घरां ने मूर्ति मंगा दूंगी बूणा तूने साळक सीताराम की, घरां ने मंगा दूंगी बील पत्र का पान। शिव जी की छतरी में जाबो छोड़ दे रे बाबा जी का डावड़ा, मेरी माने तो इंडी घरां ने पूज ले, तेरो सीता साळक राम। बाई तारां दे खेबा लागी, रे बूणा तेरी साथ ऊं शिव जी के मायने धोखा होबा के लाग रिया छे। जणा बूणू फेर बाई जी ने खेबा के लाग। क्यां टे मंगवाओ बाई जी मूर्ति साळक सीताराम की, क्यों मंगाओ घरां ने बील पत्र का पान? ए मैं भगवान का नित नेम करूं छूं, बेटी बांका राव की, तो मैं मेरो भगवान पूज रहा हूँ, छतरी में पूज रहा हूँ, मेरो सीता साळक राम। बोले बाई जी किमी भी आफत आओ, मरो और जीवो, मैं तो शिव जी में पूजर आऊंगो। बोले भाई बूणा, मेरा तो फर्ज था जो पुगा दीनी, अब आगे तेरे जचे जो करी। तो दूसरे दिन बूणू जी शिव जी की छतरी में सवा फेर भगवान से हेत लगावा के लिए चल्यो जाए छे। और उण दिन नाई को तो तळे बूणा की संवार कर बाटे बैठो रहे और ऊपर कालू बीरड़ो जंजीर लेर बैठ गयो। तो बूणू जी सवा फेर शिव जी में हेत लगावा के लिए बैठो छे। नाई इशारो कर्यो छे और कालू मीर जंजीर छोड़ी छे। तो कालू मीर ने नाई इशारो कर्यो छे, तो नाई को तो ऊंडे ही खटको मिट जाए छे और बूणा माळे जंजीर फिट हो जाए छे। जंजीर फिट हुआ बाद के मायने अब बूणा को संगी साथी राण शहर के मायने कोई छो ई कोना। बाई तारां दे सवाय बूणा को कोई छो ई कोना। रूपवान सांडेवान शिव जी की छतरी के सारे सांड चरावा के लाग रहे छो। बोले, बेटा चौथ आज दुश्मन बूणा ने जंजीरां में दे दियो, और अब बूणा ने छुटावा वाळो कोई धरती माळे हाथ ही कोना। बाई जी ने जार खांगा, अगर बाई जी बूणा ने छुटा दे तो छुटा दे, ना अब कोई छुटावा वाळो हाथ ही कोना। तो रूपवान सांडेवान सांड्यां ने छोड़ बाई जी का बादल महल में चल्यो जाए छे और बूणा का समाचार और एक बाई तारां दे ने खेबा के लाग जाए। दुश्मन जंजीरां में दियो उलटो गाय जब धणी काखे। सपड़ा कुंडी बाई जी भूणा का धर्या का धर्या ही रहेगा और धर्या रहेगा खूंट्या माला सेल। ये सिंघनी बाई जी दुश्मन जंजीरां के मांय दे दे तो आज उल्टा होगा जब धणी का खेल। बोले बाई जी भूणा ने जंजीरां के मांय दुश्मन दे राख्यो छे और भूण सवा फेर शिव जी में हेत लगाया ही बैठो छे। बाई तारां दे उतर राव जी का बादल महल में चली जाए छे और राव जी ने खेबा के लागी। बादल महल में छड़गी बेटी बांका राव की अर गेरी छे बड़ा खम के थाप, के तो जिंदो भूण मिला दे और आले के ढाका राव जी, ना तू मैं बेटी कोना, तू कोना मेरो बाप। बोले राव जी, तेरा म्हारा जो मर्यादा का नेम जो अब टूटेगा, या तो मने भूणा ने जिंदो मिला, ना ही तू मैं बेटी कोना, तू मेरो बाप कोना। तो राव जी बाई जी ने कोई जवाब उंडे कोन दिया। जणा बाई जी मन में जाण ली कि राव जी कहीं का भूणा ने जंजीरां में खड़ाओ छे, यो तो खुद ही दिवाबा के लाग रह्यो छे। बाई तारां दे उंडे सूं भागी गई छे, शिव जी की छतरी कन चली जाए छे। तो जार देखे तो के देखे, सवा फेर शिव जी में हेत लगाए भूण बैठो और भूणा के माले जंजीर फिट वे री। तो बाई जी जार भूणा ने खेबा के लागी। और फिर पकरमा हो बाई जी रे छतरी के। रही छे चौफेरा ने और जंजीरां में जिंदो बसे छे बाबाजी का डावड़ो। या तारां देख रही रे मन मुंडा से तो बोल। फिर वो पकरमा बाई जी शिव जी की छतरी के दे रही छे चौफेरा ने डोल। रे जे जिंदो बसे छे भूणा जंजीरां के मायने तो खैरी तारां दे मने पर मुंडा से तो बोल। भाई भूणा मुंडा से बोल, आंख्यां नहीं खोल। तो भूणा जी का सवा फेर पूरी होणार अधम बीच में खे नहीं बोलन। तो भूणू जी बाई जी की बात ने कान कही कोन लगायो। फेर बाई जी भूणा ने खेबा के लागी। माला फिरती भूणा तेरी देख कोई ना को जिपती दिखे ना तेरी आंख्यां वाली मीट। जिंदो छे तो मुंडे बोल ले रे बाजी का डावड़ा, ना तेरी शिव जी की छतरी के दूंगी आज रकताली छींट। भूणा फेट खाकर मरूंगी, अगर जिंदो छे तो मुंडा से बोल ले। तो भूणू मन विचार करबा लगो कि बाई जी खेचे जो की जो ही करेगी, मरेगी जीवा हाथी कोना। तो भूणू आध बीच के मायन माला अंदर हो झर बाई जी ने बोल्यो, बाई जी मैं जिंदो छूं, कोई चिंता वाली बात कोना। अरे बोले भूणा तेरा तो चिंता कोना, दुश्मन जंजीरां के मायन दे राख्यो छे, तू सवा फेर शिव जी में हेत लगाए ही बैठे। तो बाई जी और एक भूणा ने ओळमा देबा के लागी। सेवा करे छो भूणा तू साळक सीताराम की, छड़ाओ छो भगवान के बील पत्र का पान। अरे आज दुश्मन तूने जंजीरां में दे दियो तो कड़े उठ गया धरती माला तेरा सीता साळक राम। रे बोले तू 100 फेर तक भगवान से हेत लगावे, नित नेम बांध राखे रोजीना का, और आज तेरा सीता साळक राम धरती माला कड़िया चल्या गा। जणा भगवान वो भूणू जी रे फेर बाई जी ने खेबा के लाग। ओ हो, और नवोर गिरतो लाग्या सा बाई जी अयोध्या हाला राम ने। दशरथ घरां बारी आगे और आई गिर बैठा सा बाई जी। दशरथ घरां जंदाड़े बारी आगी छी टूट। ये यो ही थावर लाग्यो छो बाई जी अयोध्या आळा राम ने, जणा राम की भी अयोध्या गई छी छूट। बोले बाई जी, ऐ नौ गिरह रे थावर तो भगवान ने बैठोड़ा छी। भगवान ने बैठा, बड़ा बड़ा राजा ने बैठा, मेरी तो के औकात है, अक मने गिरह कोनी बैठे। नौ गिरह लागा, गिरह की चाल सूं मैं जंजीरां के मांयने फिट वेगो। थावर लागो बाहण तारां देर, थावर लाग्यो छे मने करड़ो बार। यो ही थावर लाग्यो छे कूंताळा भीम ने जो गळ्यो हिमाळै जाय रे। बोले बाई जी, ऐ थावर तो बड़ा बड़ा योद्धा ने भी लाग्योड़ा छे। अरे तो भूणा, अब किमी तूने लागो जो लागो, पण अब यां बता जंजीरां में बाहर कई सी निकळेगो? जंजीरां के मांयने भूणो भगवान देव का सुमरण करबा के लागो। जंजीरां में भगवान ने सुमरे बावजी को डावड़ो और महाराज ने खेवो छे गिरधर गुगळ धूप। वो भूणा में पड़गो नारायण गाडो सांकळो तो संभाळ लेकिन आओ साडू जी का ऊद। थे महाराज रावण का 10 शीश भींद दिया और बैरी की भुजा पाड़ ली 20। भूणा में पड़्यो छे नारायण गाडो सांकळो तो बेजा सवार संभाळ लियो साडू जी का जगदीश। भगवान देव का सुमरण कर्यो छे जंजीरां के मांयने भूणो। आसण कंपमान होयो छे भगवान को गोठां में। भगवान देव काळा गोरा भैरू कने बुलायो छे। बोले, भाई राण शहर के मांयने चल्या जाओ और भूणो शिव जी की छतरी के मांयने जंजीरां में फिट हुए बैठो छे, जार उणने निमल कर आओ। बोले, महाराज तू खे जाए कर द्यांगा, पण पहली भोग ल्यांगा। भाई थारा के भोग हूंगा? बोले, भाई 125 सणमण को भोग ल्यांगा। अरे तो बोले, खजम मैं तो दे दूंगा, पण आगे कलूकार भी आवैगो, गरीब गुजारा कोनी हूंगा। बोले, महाराज, आगे कलूकार में आग की बास्ते के माळे कोई म्हाने पतंगी माळे भोग दे देगो, कोई 125 रुपया को प्रसाद बांट देगो, उण भी आयो 125 मण ही मान ल्यांगा, पण तेरी सामर्थ्य से तेरे कन भोग ले री जाऊंगा। तो 125 सणमण को भोग भगवान देव कन लिया छे और बाज को रूप लिया छे, खन दिख्या कोना काळो गोरो भैरू। तो राण शहर के मांयने भूणा कन चल्या जाए छे और जाता ही हाक मारवा के लागा। बोले, भाई भूणा, तेरे या तो शौक होवे कि सदा जंजीर चार गोठां में बैठावां, और जे तेरे या शौक होवे अक तूने ऐंडा निमल कर द्यां और मैं चल्या जाऊं। बोले, महाराज, मने ऐंडा ही निमल कर द्यो, देव भगवान मने ऊंडे जंजीरां में सूं काढेगो तो कदे ही कोनी बोलबा देगो, जाए खेगो कि तूने वो ही तो छे ना, तूने मैं सुलझायो। तो काळो और गोरो भैरू हाक मारी छे, तो हाक मारबा सूं वां जंजीरां को पाणी ओहर बहबा के लागो। भूणा का निर्मल शरीर हो जाए छे, भूणो जंजीरां से बाहर निकळ जाए छे और बाई जी भूणा ने फेर समझाबा के लाग जाए छे। ओ हो हो। सारो पणियारां को लोग। बापोती बास पे पधार जा रे बावजी का डावड़ा, कोना राण में तेरा रहवण केरा जोग। कूड़ा होगा भूणा तेरा माळे बागर बावड़ी, कूड़ी होगी सारी पणियारां की राण। बापोती बास पे पधार जा रे बावजी का डावड़ा, तो तूने दियो बधाओ भाण। बोले भूणा तेरे माळे बाठो बाठो कूड़ो हो रह्यो छे, बेरो ना दुश्मन कदी मार लेगा। बोले बाई जी तू अब के खे छी, या बात तो मेरा भी घरां में आ री छे। और भूणू जी खेबा लगो, बोले बाई जी वा लूट खोस ल्यार तूने दी छी वा मेरा मूंडा आगे कर दे। अतराक सवाल बाई जी ने भूणू कह्यो छे, जणा बाई जी की आंख्यां में टलक टलक आंसू आबा के लाग। और बाई जी फेर भूणा ने खेबा के लाग। बादळ महल सूं उतरी बेटी बांका राव की, धरियो छे घोड़ी का आना माळे हाथ। नौल कंवर को करूंगी रे भूणा, तड़के मैं ब्यावलो जणा मेरे कुण भरेगो भात। बोले भूणा, मेरा बाप राव जी के तो म्हारे कोई भाई हाथ कोना, और तू मेरा मामा की पास काट आयो, और तू अब बापोती वास्ता पधार रियो, तू मेरो धर्म को भाई छे। बता, मैं तड़के मेरी छोरी को ब्याह करूं, जणे मेरे भात कोनी भरे। जणा भूणू मन में विचार करबा लगो, बाई जी के तो भात को अमले को रह रियो छे। जणा भूणू फेर बाई जी ने खेबा के लागो। दौड़ूंगो मैं बाई जी बागड़ देश में, ल्याऊंगो गऊ घणेरी घेरी। अतरोक दायजो दे जाऊंगो बाई जी बाहण का भात में, तो नावड़ेगो कोनी तेरे सामर तले शेर। बोले बाई जी, मेरे कने परवानो लिख दे दीजे, बाई का भात में कोई कमी छोड़ूं ही कोनी गो। तो गायां को और बाछां को नाम भूणू बाई जी ने लियो छे, जण बाई जी फेर भूणा ने खेबा के लागी। गूजर-आळा भरे छे भूणा, मेरे मायरा र गूजर गाय र बाछी दियां सूं गैरा ऊंची राजी। मेरे बाठिया होगो भूणा जैसलमेर को तो दायजा मांगो कजली बंद का हाथी। बोले भाई, ये गाय बाछी थारे गूजरां के चले जी भात में, मेरे तो बाठी जैसलमेर को आओगो और दायजा के मायने हाथी मांगे। जणा भूणू फेर बाई जी ने खेबा के लागो। तू भी खे दे बाई जी, इंदर को रावत हाथी तार दूं, ल्याऊंगो सगळा कजली बंद ने घेरी। अतरोक हाथी दे जाऊंगो बाई जी, बाहण का भात में नावड़ेगो कोना बाठ्याणी बठे नेर। बोले बाई जी, तू खेगी जो हो जाएगी, बात की चिंता करे ही मना। तो बोल दोनी भाण भायां के बात हो री छी। और भूणू जी घोड़ी ने आगा ने राणी जी का महल के तळे ल्यार जाबा के लागो। तो जब सवाई भोज और नेवो जी राण शहर में आता, जणा के तो नौलखा घोड़ा सूं कांकरी उछल र महल में जाती और ना ही भूणा की बोर बहाने से जाती। तो भूणू घोड़ी ने ल्यार महल के तळे नचाई छे राणी के, तो कांकरी उछल उछल र महल के मायने जाबा के लागी। मन में विचार करबा लगी कि नेवो जी भी जुग धाम हो लियो और भूणा की पास कटा दी, ऐ कांकरी उछल र कड़िया महल मां सूं आ री छी। तो राणी तळा ने झुक र देखे तो के देखे, भूणू घोड़ी नचाबा के लाग री। तो राणी का एडी का लोर चोटी जाबा के लाग। और भूणा ने खेबा के लागी, मैं जाणी भूणा तू मर गयो और तू मरे न माचो ले। अरे मैं जाणी तू भूणा मर गयो तो मेरे फिर फिर ओज्यूं आंगण फेरा ले। जणा भूणो फेर राणी ने खेबा के लागो। तू मरवाबो चावो छी राणी, मैदूमदना देव ने, उजड़ जावो छी सत मतवाळा का गांव। ये महलां बैठी को मोड़ूंगो राणी, तेरो चूड़ो हाथी दांत को, जणा जाणजे मेरो सही भूणू नांव। सत का गुरु छाजू मिल्या असनाओ मिरत लोक के माय। जड़ो गावां छां रे नवा चरण दस। बोल देव महाराज की जय।